सेना के कहानी भूषण भोजपुरिया के जवानी। अरे वह सब सुननी है कि ना? अरे ना देखनी का तन टीविया खोली, टीविया गर्दा छोड़ौले बा। यो मोदी जी के नया भारत जना में हमनियों के बानी जा देखे, हमनी के तैयारे बानी जा। शाम के सायरन बाजी, अगर मौका मिली तो बॉर्डरों पर जाए कोई तो टेंशन नहीं के लेवे के, सब हमनी के तैयार बैठल बन गम छम छप बांध के एकदम। देखनी है ऑपरेशन सिंदूर के कैसे गर्दा छोड़ावल गइल बा। रात के मार के धुआं धुआं के बार दिलस। सब जितना मियाँ रहन अल्लाह अकबर के लगलन नारा जपे। लागत कि एकदम मौत जब आफत बन के आवेलन माथा पर नाचेलन तब भगवान याद आवेलन, खुदा याद आवेलन। ओकरा पहले खुदा ना याद आवस। ई ना बुझात रहे कि जब 26 गो निहत्था पा आके गोली चलौली आ माई बहिन पत्नी मेहरारू के सामने गोली मरना, ओकर सिंदूर उजाड़ दिल, केहू के कोख उजाड़ दिल, केहू के भाई से बिछड़ल हो गई, तो ओघरी ना बुझात रहे। ओघरी अल्लाह ना याद आवत रहन अकबर। आज अल्लाह अकबर याद आवे, खुदा याद आवे लगलन। बार मोदी जी मारा अभी और के साफ कर, छोड़े के नहीं के करे के मारा, गर्दा छोड़ा के अंदर तक और घुसावो। एक दू लहर और ऐसे ही चलावे के बाद उनका के सोचे दो। पूरा देश मॉक ड्रिल करा के या बुरबक बना के पूरा जनता के या पाकिस्तान वही मॉक ड्रिल में उलझल बा कि भारत अभी अपने में मॉक ड्रिल करता। आ मरलस रात के एकदम धुआं धुआं कर दिलस। सिंदूर के बदला सिंदूर से, सिंदूर के बदला ऑपरेशन सिंदूर से ले लस, जम के ले बा। कई गो तो आतंकियन के पूरा परिवारे साफ हो गइल बा। आ कई गो अभी कतार में जितना भी नया ठिकाना रहे 8-9 गो बनल, आ सब पीओको में पाक ऑक्युपाइड कश्मीर में रहे। यानी कि छोड़े के नहीं के चुन चुन के मारे के बाद पता लगाएं या ऊपर से धड़ाम धड़ाम बरसौले जाए या तीनों तरफ से वार करें। अभी तो एक गो सेना में भी चलल बा, अभी 2 गो तो अब इंतजार करता कि आओ अब देखत नहीं जा मनियों के, तो मैं बुखार छूट जाई। कायर कहीं के निहत्था पर गोली चला तो पर्यटक पर। अरे सामने कलेजा है तो सामने से आओ, हरवा वार कर आ लड़ लड़ाई, देखल जाओ केकरा में कितना ताकत बा, पते चल जाई। अभी एक ऑपरेशन सिंदूर से तो अभी तो मेहंदी बाकी बा ऑपरेशन, ओकरा बाद कितना अभी ऑपरेशन चली। अभी तो सिंदूर से शुरुआत होइल बा। कायर कहीं के आके मरतड़ मोदी जी एकदम टाइट रहे के बाद तीनों सेना एकदम गड़गड़ाइल भी है एकदम। आ भारत के जनता भी गड़गड़ाइल बा। आ जितना सबूत मांगे वाला बा सब मोदी जी के साथ हो गए। जान रहे कि अब सबूत ना मिली, सबूत तो टीवी पर चलता, लौकता आँखी से, भाई भाई रोत भागत मरत आतंकी के जनाजा उठता। तुम एगो बात रुआ देखनी है कि जहाँ जहाँ आतंकी के जनाजा उठता हो, जब पाकिस्तान के पुलिस आर्मी सब खड़ा बा, यानी ओकर सपोर्ट बा, से बड़का सबूत का मिली है? तो ऐसे छोड़े के नहीं के करे के धुआं धुआं का बार देवे को मारी, आजो रात में गर्दा छोड़ाई एकदम समय मौका देख के। पूरा देश हमनी के फिर सायरन बजावे मॉक ड्रिल में उलझल बन जाए। तले मोदी जी गइलन आ भेजलन, उन्हें गड़गड़ा दिल सेना। यह सौर्ज कहाला, ये कहाला कि देश के मुखिया कैसन होके के चाहिए, मोदी जी जैसन होके के चाहिए। कम से कम सेना को छोड़त तो देखो सेना के ताकत का बा, सेना का कर सकेला आ का कोइलस कह के दिखा दिलस। जब वीडियो चलता नु तो मार धाए धाए मारा तरसन, सब भागल जाता, माई बाप एकदम सब याद आवता। मोटरसाइकिल घुमा के मरत ताले के कुल के निस्तना बुद्ध कर दिला जितना आतंकी कैंप रहो। छोड़े के नहीं खे। सबूत मांगे वाला एक जना सामने ना आई हन, देख ला। आज दिन भर में एगो सबूत केहू नहीं के मंगले, अब सबूतो ना मंगी हन। उनकर सबूत तो भारत के जनते बड़ुए सबूत मांगत रह। सबूत वाले सब भुला जीब, चुपचाप मोदी जी के साथ रह। देश के जब देश के बात आवे तो एने ओने मत डिगो। पिछला बड़ी सबूत मंगल जा कि कहाँ बा सबूत, का बा सबूत। अब एकदम सब जना चुप बाड़ा, समझ में आ गई। ऐसा टाइट रहे बा मोदी जी, भारत के जनता के एकदम मनोबल पूरा टाइट बा। एकरा के आतंक के जोड़ से साफ, देर भले कार्रवाई भइल बा। सेना अपने आज बयान में कहले बा कि 3 दशक से ऐसा कैंप चल रहा है, ऐसा आतंकवादी हमला चल रहा है। यानी 3 दशक में का होत रहे ऐसा पता चले कि नहीं। तो राजनीतिक इच्छा शक्ति और बढ़ुए एकदम मुस्तैद रहे के बाद, एकदम गड़गड़ावे के बाद, छोड़े के नहीं के उखाड़ के फेंक दी। पूरा आतंकी कैंप जितना बड़ुए सब के उखाड़ के फेंक दी।
आगे जो होई तो देखल जाई। आतंक के दुनिया से एकदम समूल नष्ट कर दी। आ भारत में अगुआ बनी, विश्व गुरु ऐसे ही ना बनी, भारत यही में अगुआ बनी। आतंक के भी खत्म करे वाला में भारत के नाम हुई। तो धन्यवाद। देखत रही सिंदूर ऑपरेशन आ समझी ओकर व्याख्यान करी। बड़ा बेजोड़ एक ऑपरेशन चलल बा। सिंदूर के बाद अभी कई गो ऑपरेशन बा। अब हमने के अब पाकिस्तान के एकदम खुश होके चाहिए, कुछ एकदम टेंशन मत लो जा। सब पाकिस्तानी सुन लो, टेंशन मत लो, एकदम खुश होकर जौन काम तोहार आर्मी या तोहार सरकार नहीं करत उ काम हमार मोदी जी जाके कर रहल बड़ा, हमार सेना कर रहल बा। ऐसे तो हम लोग को अफसोस नहीं हो के खुश होके के बा कि तोहर दुश्मन के तोहरे से सफाई होता। तो आतंकवाद के चलते पूरा पाकिस्तान त्रस्त बा, भूखे मर रहल बा, बेरोजगारी से मर रहल बा। तो ऐसे टाइट रहे के बा। आप मोदी जी के साथ आ जाइए आप लोग भी। आ सब पीओ को जितना बा सब एकदम भारत में मिला लेवे के काम बा। जय जवान, जय किसान, जय हिंदुस्तान, जय भारत, जय सेना, जय मोदी।